इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप म आ, नहीं फेर एच मेर तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला पड़ही, ते अपन मंत्र म तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगाथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का हो गे मोर बेटा ला रे, कैसे कि लात नाना था? का हो गे मोर बेटा ला रे, कुछ बोलत नहीं हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप सांप देख ना, ए देख कैसे कैसे करत हे। खटिया में सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कैसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कैसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिसे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नहीं मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हों कहिके, मोला चढ़े नहीं दिसे, देख ना, अपन चढ़ गिसे। जात हों मैं डॉक्टर ल बुलाए, मोटर ल कुछ होन नहीं दों मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जितना भी तुंहर कर लड़ाई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हों, मोटर ल कुछ होन नहीं दों। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोटर ल कुछ होन नहीं देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का हो गे रे, का हो गे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिसे। त कैसे चाब दिसे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिसे, त सांप ह ठूस ले चाब दिसे, त फट ले नीचे में गिर गिसे। उठत तको नहीं हे, अउ कैसे कैसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा देख कैसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नहीं बच पाही लगत हे। जावा एला बैगा वैगा करा लेगा। बैगा, ए बैगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का हो गे रे? देख ना गा बैगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बैगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कैसे कैसे करत हे। लेवा खटिया में सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नहीं चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कैसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के भुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी भुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। अइया चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, अइया चाबे रिहिस हे। अबा बाबा, बुंटा कहाँ हस बे? तोला खाक होवन दिन थोड़ी ना। अबा बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर एच मेर तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर एच मेर तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसंव। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे, कइसे कि लात लानत हस? का होगे मोर बेटा ला रे, कुछ बोलत नइ हे। जामुन खाय गे रेहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना, ए देख, कइसे कइसे करत हे। खटिया में सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाय, मोट्ठा ल कुछ होन नइ देंव मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोट्ठा ल कुछ होन नइ देंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोट्ठा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाय गे रेहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे में गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाय के। नागिन ला बीन बजा के बुलाय ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाय ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे? तोला खा खोए दी थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हो बे, सांप ला देखे हो का? ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसंव अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसंव। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हंव, चूसत हंव, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसंव अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसंव। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे? मोर बेटा ला रे, कइसे के लात लानत हव? का होगे मोर बेटा ला रे, कुछ बोलत नइ हे। जामुन खाय गे रेहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया में सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठुस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाय, मोटा ल कुछ होन नइ देंव मैं ह। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। अइसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोटा ल कुछ होन नइ देंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोटा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाय गे रेहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिसे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे में गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा ए दे कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाय के। नागिन ला बीन बजाय बुलाय ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाय ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे, तोला खाक होए नी थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नहीं चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसा तो, चूसा तो, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नहीं चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का हो गे मोर बेटा ला रे, कइसे के लात लानत हस? का हो गे मोर बेटा ला रे, कुछ बोलत नइ हे। जामुन खाय गे रेहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त त सांप चाब दिस, देख ना, ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया म सुतावन मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोट्ठा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रिहिस हे, त सांप ह ठूस ले चाब दिस हे, त फाट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा ए दे कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजाए बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाओ नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अबा बाबा, बुंटा कहाँ हस बे? तोला खाक होए नी थोड़ी ना। अबा बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन ता अपन असली रूप में। उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजाए बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाओ नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अबा बाबा, बुंटा कहाँ हस बे? तोला खाक होए नी थोड़ी ना। अबा बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन ता अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन ता अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही, ते अपन मंत्र म तोला कैद कर लहा। मैं नइ चूसंव। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे, कइसे गिलात नाना था? का होगे मोर बेटा ला रे, कुछ बोलत नइ हे। जामुन खाय गे रेहेन बड़का दाई, पेड़ म चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया म सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाय, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव मैं ह। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोट्ठा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाय गे रेहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठूस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नइ तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा ए दे कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर म पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाय के। नागिन ला बीन बजा के बुलाय ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाय ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब, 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 बुंटा कहाँ हस बे? तोला खा खोए नी थोड़ी ना। अब, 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 ऊपर में चढ़े हो बे, सांप ला देखे हो का? ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ। नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही। ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। हाँ, चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही। ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। मोर बेटा ला रे, कइसे के लात लानत हव? का होगे मोर बेटा ला रे, कुछ बोलत नइ हे। जामुन खाय गे रेहेन बड़का दाई, पेड़ म चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया म सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। आ ले बेटा, पानी पी। गर, गर, गर। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठुस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाय, मोटा ल कुछ होन नइ देंव मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। अइसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोटा ल कुछ होन नइ देंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोटा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाय गे रेहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा ए दे कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर म पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाय के। नागिन ला बीन बजाय के बुलाय ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाय ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अबा बाबा बुंटा, कहाँ हस बे? तोला खाक होए नी थोड़ी ना। अबा बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे के लात लानत हव? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नइ हे। जामुन खाय गे रेहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त त सांप चाब दिस, देख ना, ए देख, कइसे कइसे करत हे। खटिया म सुतावन मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, टूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। अइसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोट्ठा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा ए देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए देख कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के भुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी भुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे? तोला खा खोवन दी थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे गिलात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नइ हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिस हे, त सांप चाब दिस, देख ना, ए देख, कइसे कइसे करत हे। खटिया म सुतावन मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हंव रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे सांप मन ह। ए दे, ठुस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोट्ठा ल कुछ होन नइ देंव मैं ह। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोट्ठा ल कुछ होन नइ देंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोट्ठा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा दे कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे, तोला खाक होए नी थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नहीं चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। हाँ, चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नहीं चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे के लात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नहीं हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया में सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोटा ल कुछ होन नइ देंव मैं ह। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल दे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोटा ल कुछ होन नइ देंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोटा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रिहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा हे देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजाए बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। अइया चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, अइया चाबे रिहिस हे। अबा बाबा बुंटा, कहाँ हस बे? तोला खाक होए नी थोड़ी ना। अबा बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का हो गे मोर बेटा ला रे? कइसे के लात नाना था? का हो गे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नहीं हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिस हे, त सांप चाब दिस, देख ना, ए देख, कइसे कइसे करत हे। खटिया में सुतावन मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, तैं चल देबे त गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोट्ठा ल कुछ होन नइ दंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोट्ठा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे में गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा हे देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के भुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी भुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे, तोला खा खोए दी थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसा तो, चूसा तो, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे गिलात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नइ हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिस हे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया म सुतावा न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ला नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोटा ल कुछ होन नइ दों मैं ह। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल दे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोटा ल कुछ होन नइ दों। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोटा ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा दे कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे? तोला खाक होए नइ थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हो बे, सांप ला देखे हो का? ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसेच ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे के लात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नइ हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया म सुताव न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोटा ल कुछ होन नइ दों मैं ह। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल देबे त गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ला कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ला बुला के लानत हंव, मोठा ल कुछ होन नी दों। चल रे करिया, डॉक्टर ला बुला के लानबो, मोठा ल कुछ होन नी देना हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिसे। त कइसे चाब दिसे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिसे, त सांप ह ठुस ले चाब दिसे, त फट ले नीचे में गिर गिसे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा हे देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजाए बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाओ नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। अइहे चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, अइहे चाबे रिहिस हे। अबा बाबा बुंटा, कहाँ हस बे? तोला खाक होएन दिन थोड़ी ना। अबा बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसत हों, चूसत हों, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहां। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहां। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे के लात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नइ हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया में सुतावन मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। आ ले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोठा ल कुछ होन नइ दों मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल देबे त गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ला कोन मांजही? अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ला बुला के लानत हंव, मोटा ल कुछ होन नी दों। चल रे करिया, डॉक्टर ला बुला के लानबो, मोटा ल कुछ होन नी देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे में गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाओ नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। अइहे चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, अइहे चाबे रिहिस हे। अब बाबा बुंटा, कहाँ हस बे, तोला खा खोए दी थोड़ी ना। अब बाबा, ऊपर में चढ़े हों बे, सांप ला देखे हों ता। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अउ चूसा तो, चूसा तो, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गेंव वो। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, तैं अपन असली रूप में आ, नहीं फेर अइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नइ चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, मैं अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नइ चूसों। अब लगत हे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे गिलात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नइ हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिस हे, त सांप चाब दिस, देख ना ए दे, कइसे कइसे करत हे। खटिया में सुतावा न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लानत हों रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ला नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोटा ल कुछ होन नइ दों मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जेतना भी तुंहर करा लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल दे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ला कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ला बुला के लानत हंव, मोटा ल कुछ होन नइ दों। चल रे करिया, डॉक्टर ला बुला के लानबो, मोटर ल कुछ होन नी देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ले सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे में गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का होगे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजा के बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। ए चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, ए चाबे रिहिस हे। अब, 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 बुंटा कहाँ हस बे? तोला खाक होए नी थोड़ी ना। अब, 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 ऊपर में चढ़े हो बे, सांप ला देखे हो का? ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ। नहीं फेर आइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। अब चूसा तो, चूसा तो, कैद मत कर मोला। दाई, दाई, मैं ठीक हो गई हूँ। हे, मोर बेटा ठीक हो गे रे। ए इच्छाधारी नागिन, त अपन असली रूप में आ, नहीं फेर आइच में तोला भून दहा। ए बालक के जहर ला जल्दी चूस। मैं नहीं चूसों अपन जहर ला। तोला चूसे ला परही, ते अपन मंत्र में तोला कैद कर लहा। मैं नहीं चूसों। अब लगथे कि तोला कैद करे के टाइम आ गे हे। ओम किड़िम बिड़िम समोसा चाट गुपचुप फट फट फट। का होगे मोर बेटा ला रे? कइसे कि लात नाना था? का होगे मोर बेटा ला रे? कुछ बोलत नहीं हे। जामुन खाए गे रहेन बड़का दाई, पेड़ में चढ़े रहिसे, त सांप चाब दिस, देख ना, ए देख, कइसे कइसे करत हे। खटिया में सुतावा न मोर बेटा ला रे। दाई, मोला कइसे लगत हे, पानी दे तो। हाँ बेटा, लाना तो रे। अले बेटा, पानी पी। गट, गट, गट। अब कइसे लगत हे बेटा? अभी भी रसरसा लगत हे अम्मा। तोला कहे रहेंव बेटा, घर ले बाहर मत निकलबे कहिके। बरसात के पहला पानी गिरिस हे, सब सांप बिच्छू मन ह निकले रहिथे, सांप मन ह। ए दे, ठूस ले चाब दिस ना। तोला कहिथंव रे, झन जा, झन जा कहिके। तभो ले मोर बात ल नइ मानस। बड़का दाई, ए टूरा ल कहे रहेंव मैं चढ़त हंव कहिके, मोला चढ़े नइ दिस हे, देख ना, अपन चढ़ गिस हे। जात हंव मैं डॉक्टर ल बुलाए, मोटर ल कुछ होन नइ देंव मैं। लगथे मोर अंतिम समय आ गे भकला भाई, जितना भी तुंहर कर लड़ई झगड़ा करेंव, तेला माफ कर दिहा रे। इसना झन कहि ना रे, त चल रे बेटा, गोबर बीने कोन जाही, अउ घर के बर्तन मन ल कोन मांजही, अउ मोर बर भात कोन रांधही? मत रो बड़का दाई, मैं डॉक्टर ल बुला के लानत हंव, मोटर ल कुछ होन नइ देंव। चल रे करिया, डॉक्टर ल बुला के लानबो, मोटर ल कुछ होन नइ देन हमन। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ हस गा? का होगे रे, का होगे रे, इतना काहे रोवत हस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोर संगी ल सांप ह चाब दिस हे। त कइसे चाब दिस हे रे? जामुन खाए गे रहेन ना, त पेड़ ऊपर चढ़े रहिस हे, त सांप ह ठुस ले चाब दिस हे, त फट ले नीचे म गिर गिस हे। उठत तको नइ हे, अउ कइसे कइसे करत हे। चल रे बेटा, चल रे, फिर नहीं तो निपट जही। देख ना डॉक्टर साहब, देख ना डॉक्टर साहब, मोर बेटा हे देख कइसे करत हे। दादा, एकर शरीर भर में पूरा जहर फैल गे हवय, पूरा नीला होवत जात हे शरीर ह। बहुत टाइम हो गे हवय, मोर करा नइ बच पाही लगत हे। जावा एला बइगा वइगा करा लेगा। बइगा, ए बइगा, कहाँ हस गा? अलख निरंजन, अलख निरंजन, दांत में मंजन। का हो गे रे? देख ना गा बइगा, मोर संगी ल सांप चाब दे। देख ना गा बइगा, मोर बेटा ला सांप चाब दे। ए दे कइसे कइसे करत हे। लेवा खटिया म सुतावा। ओम फट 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 फट। ओम फट मोर फूके मोर गुरु फूके फट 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 फट। एला मामूली सांप नइ चाबे हे, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। का? इच्छाधारी नागिन चाबे हे? हाँ बालक, एला इच्छाधारी नागिन चाबे हे। त कइसे म ठीक होही गा? कुछ तो उपाय होही ना एला बचाए के। नागिन ला बीन बजाए बुलाए ल परही। ए बालक के शरीर ले जहर ला चुसवाए ल परही, तब्बे ठीक होही ए बालक हा। ले न त गा, जल्दी बजा अपन बीन ला, जल्दी बुलाव नागिन ला। सब झन साइड हटाव। दादा, कतना बड़ सांप हे रे। अइहे चाबे रिहिस मोर बेटा ला। हाँ, बड़का दाई, अइहे चाबे रिहिस हे। अब बुंटा, कहाँ हस बे? तो